ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रेडी टू ईट मामला म राज्य सरकार के नीति ल सही बतावत महिला स्व सहायता समूह मन डहार ले लगाए गे 287 ठिन याचिका ल करिन खारिज। प्रदेश म अब अक्षय तृतीया के परब ल माटी पूजन दिवस के रूप म मनाए जाही। अउ रेलवे पुलिस अधीक्षक मन के ट्रांसफर के संगे संग नवा बने पांच जिला मन म ओएसडी के करे गिस नियुक्ति। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रेडी टू ईट मामला म राज्य सरकार के नीति ल सही बतावत महिला स्व सहायता समूह मन डहार ले लगाए गे 287 ठिन याचिका मन ल खारिज कर दे हे। ए फैसला ले रेडी टू ईट बांटे के व्यवस्था ल सेंट्रलाइज्ड करे के संगे संग गुणवत्ता वाले रेडी टू ईट बांटे जाही। केंद्रीय ग्रामीण विकास अउ पंचायती राज मंत्री गिरिराज सिंह ह आज नई दिल्ली म आजादी ले अंत्योदय अभियान के शुभारंभ करिन। ओमन किहिन कि आजादी के अमृत महोत्सव म साल भर के आयोजन म 90 दिन के ए अभियान के उद्देश्य 28 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के 75 जिला मन म नौ ठिन केंद्रीय मंत्रालय मन के लाभ वाले योजना ल पहुंचाना हे। प्रदेश म हाईवे पेट्रोलिंग ल बढ़ावा दे अउ मानव तस्करी ल रोके बर 61 ठिन गाड़ी ह काम करही। ए गाड़ी मन ल मुख्यमंत्री ह आज अपन रायपुर स्थित निवास कार्यालय म राखे गे एक ठिन कार्यक्रम म हरा झंडी दिखाके आने-आने जगह बर भेजिन। एमा हाईवे पेट्रोलिंग म 15 गाड़ी, मानव तस्करी विरोधी इकाई बर 24 ठिन गाड़ी अउ कानून व्यवस्था ल बने राखे बर 22 ठिन गाड़ी काम करही। हाईवे पेट्रोलिंग के व्यवस्था होए ले लोगन मन ल अवई-जवई के संगे संग सड़क हादसा म घलो मदद मिलही। ए गाड़ी मन ल बलौदाबाजार भाटापारा, गरियाबंद, कबीरधाम, बिलासपुर, कोरबा, जांजगीर चांपा, रायगढ़, सरगुजा अउ बस्तर जिला म चलाए जाही। ए बेरा 30 ठिन पेट्रोलिंग गाड़ी प्रदेश के आने-आने जगह म चलाए जात हे। राज्य सरकार ह रेलवे पुलिस अधीक्षक मन के ट्रांसफर करे हे। उहें, नवा बने पांच जिला मन म ओएसडी के नियुक्ति घलो करे हे। जारी आदेश के मुताबिक पुलिस मुख्यालय म पदस्थ सहायक पुलिस महानिरीक्षक मिलना कुर्रे ल रेलवे पुलिस अधीक्षक के पद म पदस्थ करे गे हे अउ संगे संग ओमन ल उप पुलिस महानिरीक्षक अजाक के उपराहा प्रभार सौंपे गे हे। एखर अलावा रेलवे के अभी के पुलिस अधीक्षक राजेश कुकरेजा ल सारंगढ़ बिलाईगढ़ जिला म विशेष कर्तव्यस्थ अधिकारी, ओएसडी, बनाए गे हे। त उहें, एमआर अहिरे ल सक्ती, टीआर कोसिमा ल मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर, अंकिता शर्मा ल खैरागढ़ छुईखदान गंडई अउ येदुवल्ली अक्षय कुमार ल मोहला मानपुर अंबागढ़ चौकी के विशेष कर्तव्यस्थ अधिकारी बनाए गे हे। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ के 16वां दीक्षांत समारोह काली राखे गिस। ए समारोह म राज्यपाल अनुसुईया उइके ह शामिल होइन। ए मौका म ओमन प्रसिद्ध कथक नृत्यांगना पद्मभूषण उमा शर्मा, पार्श्व गायिका पद्मश्री कविता कृष्णमूर्ति, प्रोफेसर पंडित विद्याधर व्यास, प्रसिद्ध नाट्यकर्मी अउ राष्ट्रीय नाट्य विद्यालय के पूर्व निदेशक प्रोफेसर देवेंद्र राज अंकुर के संगे संग छत्तीसगढ़ के लोक गायक दिलीप षड़ंगी ल डीलिट के मानद उपाधि दीन। संगे संग विश्वविद्यालय के 39 झिन छात्र मन ल स्वर्ण पदक, एक झिन छात्र ल रजत पदक अउ 40 झिन छात्र मन ल पीएचडी के संगे संग चार झिन छात्र छात्रा मन ल डीलिट के उपाधि दे गिस। दीक्षांत समारोह ल संबोधित करत राज्यपाल ह किहिन कि प्रदेश के सांस्कृतिक विकास म इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय के बड़का योगदान हवय। राजनांदगांव जिला के खैरागढ़ म काली ले तीन दिन तक चलइया खैरागढ़ महोत्सव शुरू होगे। महोत्सव के शुभारंभ करत मुख्यमंत्री ह किहिन कि खैरागढ़ ल राज्य के कलाधानी के रूप म विकसित करे जाही। ओमन किहिन कि प्रदेश के ऐतिहासिक संस्कृति, लोक संस्कृति के संगे संग कला अउ संगीत ल बढ़ाए के जरूरत हे। ए मौका म मुख्यमंत्री ह 6 करोड़ रुपया ले जादा के आने-आने विकास काम के भूमि पूजन अउ शिलान्यास करिन। संगे संग ओमन जिला म करीबन 15 करोड़ के लागत ले बने नौ ठिन स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल के लोकार्पण घलो करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह चिटफंड कंपनी डहार ले धोखाधड़ी के शिकार जिला के 17,000 ले जादा निवेशक मन के खाता म 1 करोड़ 57 लाख रुपया के राशि ल जमा करवाइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म अब अक्षय तृतीया के परब ल माटी पूजन दिवस के रूप म मनाए जाही। के बारे म निर्देश जारी कर दे गे हे। अक्षय तृतीया ल छत्तीसगढ़ म अक्ती के नाम ले घलो जाने जाथे। ए मौका म 3 मई के राजधानी रायपुर म राज्य स्तरीय कार्यक्रम होही, त उहें जम्मो ग्राम पंचायत, जनपद अउ जिला पंचायत मन म परंपरागत रूप ले माटी पूजन करे जाही अउ संगे संग धरती माता के रक्षा करे के शपथ ले जाही। कार्यक्रम म जिला के प्रभारी मंत्री, विधायक, जनप्रतिनिधि के संगे संग किसान, आम लोगन अउ पढ़इया छात्र मन ह घलो शामिल होही। आजादी के अमृत महोत्सव के तहत प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय अउ पत्र सूचना कार्यालय रायपुर के संगे संग क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय जगदलपुर डहार ले आदिवासी क्षेत्रों में खेलों का विकास विषय ऊपर वेबिनार राखे गिस, जेला संबोधित करत पद्मश्री धर्मपाल सैनी ह किहीन कि आजादी के अमृत महोत्सव के तहत खेल मन ला आगू बढ़ाए बर कतकोन प्रयास करे जात हे अउ संगे संग गांव गंवई मन म खिलाड़ी मन ला घलो बढ़िया सुविधा मिलत हे। कार्यक्रम म सूचना अउ प्रसारण मंत्रालय रायपुर प्रक्षेत्र के अपर महानिदेशक अभिषेक दयाल ह किहीन कि केंद्र सरकार ह खेल ल आगू बढ़ाए बर सरलग प्रयास करत हे। कृषि विभाग ह अवइया खरीफ सीजन म फसल मन के बोआई ल लेके लक्ष्य के निर्धारण कर दे हे। एसो 48 लाख 20 हजार हेक्टेयर क्षेत्र मन म आने-आने फसल बोए जाही, जउन पाछू खरीफ सीजन ले करीबन 50 हजार हेक्टेयर जादा होही। कृषि विभाग के अधिकारी मन ह बताइन कि एसो धान के रकबा म पाछू खरीफ सीजन के तुलना म 5 लाख 35 हजार हेक्टेयर के कमी कर दे गे हे, त उहें मक्का के रकबा म करीबन 1 लाख हेक्टेयर, कोदो, कुटकी अउ रागी के रकबा म करीबन 66 हजार हेक्टेयर के बढ़ोतरी होय हे। खैरागढ़ विधानसभा क्षेत्र के नवा चुने गे विधायक यशोदा वर्मा ह आज विधानसभा म पद अउ गोपनीयता के शपथ लीन। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह ओमन ल छत्तीसगढ़ी भाषा म शपथ देवइन। शपथ ग्रहण कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल, संसदीय कार्य मंत्री रविंद्र चौबे, गृह मंत्री ताम्रध्वज साहू, स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव, सांसद ज्योत्सना महंत के संगे संग मंत्रिमंडल के कतकोन सदस्य मन आए रिहीन। प्रदेश म काली एक दू जगह म गरज चमक के संग हल्का बरसा होए के संभावना बताए गे हे। मौसम विभाग ह प्रदेश के एक दू जगह म लू चले के घलो संभावना बताए हे। मौसम विभाग के मुताबिक ए बेरा पूर्वी उत्तर प्रदेश ले दक्षिण कर्नाटक तक एक ठिन द्रोणिका बने हे। उहें, प्रदेश म उत्तर ले गरम अउ शुष्क हवा आवत हे अउ दक्षिण भाग ले ठंडा अउ नमी वाले हवा चलत हे, जेखर प्रभाव ले काली प्रदेश के एक दू जगह म हल्का बरसा हो सकथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश म चलत स्वामी आत्मानंद अंग्रेजी अउ हिंदी माध्यम स्कूल मन म संविदा या प्रतिनियुक्ति म पदस्थ शिक्षक मन के अंतर विद्यालयीन ट्रांसफर नइ करे जाए। अउ भिलाई के रिसाली क्षेत्र म रहइया माईलोगिन मन ह स्वच्छता हमारी प्रतिबद्धता नाव के कार्यक्रम म शहर ल प्लास्टिक ले दुरिहा भगाए के संकल्प लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रेडी टू ईट मामला म राज्य सरकार के नीति ल सही बतावत महिला स्व सहायता समूह मन डहार ले लगाए गे 287 ठिन याचिका ल करिस खारिज। प्रदेश म अब अक्षय तृतीया के परब ल माटी पूजन दिवस के रूप म मनाए जाही अउ रेलवे पुलिस अधीक्षक मन के ट्रांसफर के संगे संग नवा बने पांच जिला मन म ओएसडी के करे गिस नियुक्ति। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।